का सुना तो ला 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 अब विश्वास तार हो गइल बोला अब तार भइल गिरा अब विश्वास भइल गिरा तार ई का खट तो पहले दिमाग ना खराब करो ठीक बा। दिमाग खराब करे लगनी तार चल है अच्छा तोरा पे कौन भरोसा बाटे भरोसा काहे नहीं बताओ काहे नहीं का भरोसा का होला रे ओहो बड़ा हमारा उमा कटा गेल हाथ तोरा दर्द भइल तनको अरे यार तू हमरा से प्यार ना करला हमरा के पता बाटे ठीक बा। और हम प्यार करीला के कहला के प्यार ना करीला एगो भैया फोन बतावा ना भैया मार दे देल के दिमाग एकदम खराब हो जाल दू फोन लेके हम चलता के कहला के हम ना प्यार करीला तू हमरा से प्यार करता ना तो कहिए मैं शादी करके अपने घर लेके गरता ठीक बा। कौन भरोसा बा बता ना तरी अरे तू हमरा पर विश्वास तू छोड़ दे बता तू हमरा विश्वास रख का विश्वास रख ना हम कहते ना विश्वास नहीं रखे ठीक बा। हमरा कोई भी विश्वास नहीं खे हम अपने घर जाते नहीं आज के बाद तू हमरा से मत मिली हो तोरने बड़ी लड़का देखनी तोहार हेतना विश्वास नहीं के हमरा पे ना हमरा के तनको विश्वास नहीं के विश्वास ना सुना का सुना तो ला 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 अब विश्वास तार हो गइल बोला अब तार भइल गिरा अब विश्वास भइल गिरा तार ई का कदल हो का कहत देख कहत रहने के विश्वास रख अब हम अपने घरे कौन जाके मुंह दिखाई अब तोहारा घरे निकल जाए के अब तोहारा हमरा घरे जाए के बा जानलू कि नहीं ठीक बा लेके चल अपने घर लेकिन हमरा के छोड़ी हम मत कबो ना अब तो वही खातिर हम तार के तू करता चलो नहीं ठीक बा चल तार कहले रही ना कि हमरा पे यकीन कर विश्वास कर तू हरो कोनिया न है बताव केतना ढील परवा ले ले बाबू आता अपन नैहर जाके हे रवाए गोला कोई हइए नहीं के कोई हमरा के ले कम न लोकत हो जी मम्मी जी पता ना कोई से भाई। बोल रही का रे? पूरा लेके हई कहनी है कि बाजारे जा तनी बोल का ले आई ले ले आई हम हई कने भाई इहन बताइहन बताओ हो ऊ भौजी कहां गइल बा हमरा बतावे का पड़ी अरे बोल हाँ, कन्या। घर के सामान अपन तो नहीं जानवर है, है। का खाए के मन करता भैया ऊ कहां गइल बा भैया बैठल बड़न कहने कहां गइल बड़न का जाने कहां गइल बा बैठल बड़न कहां बैठल बा का जाने हम ही जानतनी उनका का हम फेरम बनी अच्छी मम्मी जी उस सुबह से नहीं खेलो औकत कहां होइल बनी त ई ओके करे से जाई। मन रहला इहन बताई अपना मन से ले ले हां ले ले हमरा के तनी खाए का दे हमर के ले हम चाट समोसा अरे बाबू देखे तो बाजार में छेमी परत है तो ले ली है एक बार 6 में कितना ले ले अरे बड़ी महंगा का तो मिलत है रे काल हौली आइल न का कहलन ये माई को सूरन खाए का मन करता है सूरन बजा तो ले ले जा जा बेचा तो सब्जी में थोड़ा थोड़ा सब कुछ ले लेम ठीक बना हां बोदी उदी सब है ना ना वो सब हमरा खइला हां ना तब ले हम अच्छा बैगन अरे मैं बैगन का सब्जी वाला लश्कर बनेला रे बक बैगन रे कुकुलाहट होखेला कुकुलाहट होला जो लेके आओ कुकुलाहट होला? हां ठीक बा बांधा को भी तब ले ले आवत नहीं सब चीज ले ले अजी मम्मी जी यहाँ के खेला रहनी का जोन चीज कहा तो तो नहीं कहत अरे लड़ बड़ा है अपना बाबू निहन पैदा दोनों बेटा ना एक के जैसन हो गइलन जाए लड़ बड़ा है अपना कहाँ गइल बाबू बा? निहन अब कहाँ गइल बनी जी का जाने कहां गइल बा नतिया यही रहनी पे लड़ाई झगड़ा होके तो रोरा कहीं ना काहे लड़ाई झगड़ा करत रहेलु अब यही पे उ रहित ओकर बाबू रहत त मारे झगड़े न करतन केहू न मारी पीटी जी कहां जातड़ू अब अब काम बात ना करत हमरा के ना तो फिर कहम नो कि देख लो बैठ रहेली हर घरी अब रे बड़वा ले लो बाप कितना दूर बाड़ा ओ कबाइए कोई नहीं जाता अब घबराए के कवन ची बात चला खरीदी में ताकता हो भैया का रे ई क्या हो अरे साले ई तोर भौजी है ये आ हां आई हो दे अरे घर हूं एगो भौजी भाई अरे चला साला चला पहले घर चला चला ता कौन ड्रामा होता चल आप लोग दोनों क्या करता रहो दोनों जने एक साइज के हो जाना चल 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 आहो केकरे घर का हो अरे अरे माई चल अरे माई ई काहे लगा तनी अरे भौजी देखो सब्जी किने कोई बनी देखो ई लोग हां है के जी ई केकरा के गेल बा अरे हेने आओ अरे बताओ के हो ई हेने आओ कोने किनारा काल है के हो किताब सवत है औरी के हो दिमाग रोलो सही बा नु ई का उल्टा से बोलता नी के हो जी आज लग रे वो सब ले ले ई के हरे होय देख ई केकरा के लिए गेल बनी का बोलत नॉनसेंस अपना मुंह से माई तोर छोटकी पतो दूधू का पतो हो गई सन आ हे भगवान जी तुम्हारे बानी आई हम लोग में है लोग तू की शादीशुदा बड़ो का बोलता यार हाय एगो मेहर कर शादीशुदा ले बड़ो के हैं हमर करम फोड़ देला हमर करम फोड़ देला
धन ले लो। अरे अरे है ना ए खलवाड़ी भगा देली से का है ना का हो का कहतड़ू का जन्नो तो कोरा बगे लिपल लेवल बगे खाली खाए के बाद हमारा शादी नहीं के भाई हमारा शादी को के लेके आइल बड़ो हां अच्छा का हमरा लालू, का हाँ। शादी करके आ रहा तो जानते नहीं कि मुंह हमरा भौजी ला मालूम कर पाडू। ए न तू यही खातिर है बिहार हे कर में कौन कम बेकर ढेर सुगर बियाह है हत्ते के पहले बे यही से हाँ। हाय ऐसे रे बोलो शादी काहे कइला अजील सवाली रे केस कर जेल में ढुका के देखी तू तनी देखिए केस कर जा तनी केस कर जा तनी नती के चला हमर तू का केस करबू केस तो हम करम इनका पे आई हो मई अरे ओरा के जाने कि कुछ भी को क्या दे ना और हम इनके साथ रहे लगम हम ना रामी का पे पगला गुलू समाधान हो तनु कर बात के ना ना सुनो ना बियाह अब नहीं तोहरा गोड़ पतारे पाई रे समझा दे नतिया ई बुझाता रे कहा के शहर शहरात के लड़की पे उ रही रे हाँ? मानत से बियाह क के लिया के आइल बईस आली ही रुपया पैसा जौन बा गहना गुड़े उठा के लेके खेत बधार सब बुझावा के चल घर में जाई। मड़ई में हमनी के घर में उ रहे लायक तो नहीं बुझाता रे पैसा कौड़ी खातिर आजकल एक से एक लड़की बैसे तो बियाह के झांसा कह के बियाह खातिर जाते सर घर में सर सामान लेके भाग जाते तो अपन मने बुझाइल है बताओ ता सुन पहले पूछे करे पूछ हमरा के का करेले ना जाने ले ना माने ले ना कुछ करेले ना जांगर ले करेले हमर करेले कुछ पूछ तो ना करल त एकर मतलब इहे ह तो बियाह क के लिए देबे हमरा से अब काहे रे का हो तारा अपन मने बुझल दूल्हा के ई कुल करे के ना चाहे तारा हैं परसु दिन सही तारा घर में गोले त भगावे लगलू पलंग पे अरे एक दिन जैसन मार भी के बाड़ा ढकेल रहू और तार पति पूछ देव बाड़ा पहले बताओ जब जइला पलक आ कला तार के माई मार भी देखो तार माई बाबू बियाह शादी क दस छोट हो को काहे बड़ को बे करे संगे न रहे के बतारा जिंदगी भर सातो जन्म करे पर निभावे के बा गलती हो गेल बाटे अब हम ऐसा आ तू खेलवाड़िया अब तू गलती ना करबू तो हम गलती ना करब जान जियो घर में आइल बा लक्ष्मी बन के अब जैसे भी रखियन भैया तो जैसे ही रहवे के पड़ी हां रे सही है कहत नहीं आज तक रमी के कुछ न समझत रहनी ना जब न तो तभी सब के लगी गाड़ी वारी दे देत रही कुछ सुन ले नहीं सुना बोलत सुन रही। ले तो अपनो गलती की अब बताओ तो अब उ आई थाना पुलिस लेके तो ओकरा के का खुल जाई पहले ओकरा बारे में हमरा के सोचे दे बुझा मत कर। हम आया पुलिस थाना। हम जातन मुखिया के बोला के ले हाँ। जाओ तनी आवे दे चल चल बमाई जा जा घर में जा ता पहले हमरा के जा चलो तो भाई मुखिया चलो चलो भैया भौजी चल अब तो हमारा तार से प्रेम हो गई हां गले लाग ले जा पहलू तू जा ना तू हाँ, जो जाता नहीं। सरवा जाते धरब फिर छत से पकड़ता हूं अरे माई रे माई अब मनबू ना हां जले अब जानबू ना